ସେଇଠି ଅଛି ମୁଁ ଦେଖିଲି ସେଇଟା ହିଁ ମହଲ ଯେମିତି ମୁଁ ବୁଲି ଗଲି ମୁଁ କିଛି ସମୟ ପାଇଁ ତାକୁ ଦେଖି ପାରିଲି ଆଉ ତାହା ପୁରା ଠିକ ଅଛି କିଛି ବି ନଷ୍ଟ ହେଇନି ଆମେ ସେଠାକୁ ଯାଇପାରିବା ମୁଁ ତ ବିଶ୍ୱାସ କରିପାରୁନି ଯେ ସେ ମହଲ ଏଇଠି ଥିଲା ଆଉ ଆମେ ତାକୁ ଦେଖି ହିଁ ପାରୁନଥିଲେ ବୋଧ ହୁଏ ଏ ଯାଦୁ ଟିକେ ଅଲଗା ପ୍ରକାରର ଏମିତି କି ମିସ୍ ଗ୍ରିଫିନ୍ ମଧ୍ୟ ଜାଣିପାରିଲେନି ସେ ମହଲ ସେଇ ଜାଗାରେ ହିଁ ଅଛି ଏବେ କଣ କରିବା କିଛି ଫେରି ଡଷ୍ଟ ୟୁଜ କରି ଦେଖିବା କି फ्लोरा एटा काम करूची देखा जो फाट सृष्टि होची देखो जो फाट सृष्टि होची एटा बंद होवा पूर्वरु चलो ता भीतर को जीवा मु आउ करि परिबिनी आठरो अधिक मु आउ खोली परिबिनी जदे हमें बड़ा हेले ता भीतर को जाई परिबेनी तेबे हमें एबे छोटा हेई जीवा टेक ना मिनी विंग्स स्टेला मिनी विंग्स मिर्शा छोटा विंग्स लेला मिनी विंग्स फ्लोरा मिनी विंग्स मोर इच्छा अछि तुम सह जीवाको किंतु मैं इंचांटिक शक्ति संपूर्ण नुहे आ जेते चेष्टा कले मधे मते छोट हेबाको दबनी तमे बुझी पारुछ ना मु कोन कहूची सेति पई चिंता करनी ब्लूम एइटे तो होलोग्राफिक प्रोजेक्शन विषय रे जाना पडुनी हां मो भाबुची एइटा मिस ग्रिफिन को स्कूल द रियल क्लाउड टावर तमे ठीक कहूछ फेरी डस्ट The tree of reality. Cloud Tower. तमे करे देलो मते मानिबा को पड़िबो मु बढ़िया काम करूची